काले पापहरे दिवसं क्लीं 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 पुष्पं गं कलिकाय देवाय नमः एते गन्धपुष्पाणं कुरुकृत्तङ्गाय गङ्गभौमाश पुष्कराणि च तीर्थनेत्राणि पुण्णानि कालिकपूजकर्मणां वर्षं भवन्तीति पवित्रपवित्रवा सर्ववस्थापनगत विवाचस्तरिगुण्डलिकक्कुसौवैद्यभ्यन्तरशुचि ॐ पद्ममनुष्यं एषते गन्धाय एषते मर्गं अर्घाय नमः एते गन्धपुष्पाणि एषते गन्धाय एते गन्धपुष्पं नानादेवं विततं पुष्पेभ्यो नमः एते बिल्लपत्राणि ओं नमः शिवाय नमो नमः ओं नमः शिवाय नमः शिवाय संताय अरुणत्राय हेतवे चद्मानं परमेश्वराय देवादिदेव महादेवाय नमः एते वनश्च नीलकण्ठाय आशुतोषाय महादेवाय नमो नमः एते गन्धपुष्पाणि वनश्चं लक्ष्मीरूपेण चम्पिंगवृक्षं लक्ष्मीदेवाय नमः एते गतमदृश्यं पाशकमलिकापरविश्वरूपे वशलक्ष्मीं विद्यां विश्वं सरस्वत्यै नमो नमः एते गन्धपुष्पाणि विश्वरूपे ओम रूपेण च वनशं लक्ष्मीं स्थितं सिंहलक्ष्मीदेव्या या वश्यं दर्शं दुर्गा दुर्तिनाथनिवश्यं दुर्गा परिगोरिपाय नमो नमः योगिनी महाकोटि परिपीतादक्को यज्ञविनाशाय ओं ह्रीं दुर्गाय नमः ससनवासिने पुचदाय ओं ह्रीं दुर्गाय नमो नमः सर्वमङ्गले मङ्गलस्य दिव्यवरन्दं वरदं शुभं माधव माधव वचि माधवरिति शरन्ते सर्वकज्जिषु माधव यही सूर्य सहस्रं तेजराशि जगत्पतेनुकम्पाय मम भक्तं वसुदेवाय श्री सूर्याय नमः जवापूषमं संकाशनं कश्यप्यं माद्यतिं दन्तारणि सर्वपापगुणवनतस्मै दिवाकरं भगवतशीलगुणाथाय नमो देवाय नमो नमः एते गन्धपुष्पाणि वनश्चं बिल्लपत्राणाय सर्वयाजिदेवाय एते गन्धपुष्पादि पञ्चदेवतागणेभ्यो नमः एते गन्धपुष्पादित्यादि नवग्रहेभ्यो नमः एषते वनं सुमाय नमः एषते वनं मङ्गलाय नमः एते गन्धपुष्पं बुधाय नमः एते गन्धपुष्पं बृहस्पतिभाय नमः एते गन्धपुष्पं शुक्राचार्याय नमः एते गन्धपुष्पे संशयनिश्चराय नमः एते गन्धपुष्पाय संशयनिश्चराय देवाय राहुवे नमो नमः छायागर्भसुतनं नमामि सौन्दर्यशिष्टं संशयनिश्चराय देवाय नमः एते गन्धपुष्पाणि राहुवे केतुवे नमो नमः ओम स्नाने जलाय नमः अधिपताय देवाय नारायणस्य विष्णुवे